मोना सेन बिहाव कब शादी करही? काबर नहीं करे, मैं आपके पहली काट देत हूँ। हाँ। ये लोगन के बहुत क्वेश्चन है मोर ऊपर। घर बन बैरी लागे, गली खोर कुलुप लागे। जोहर जोहर मोर ठाकुर देवता हो, सेवर लागंव मैं तो। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार चैनल के विशेष कार्यक्रम जोहार पहुना मा आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, गोठ आथे, गोठ जाथे, गोठ कहाँ सिराथे, अउ हमर मन के जोन गोठ के लगातार जोन क्रम चलत हे, वो गोठ बात के क्रम म आज हमर बीच हमर विशेष पहुना, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मोना सेन जी हमर बीच पहुँचे हाबे। अउ मोना सेन जी के जीवन में अतका उपलब्धि हे, जेकर नान नान जिनिस ल मैं ह कुछ हाबे, जेला मैं लिख के मोला रखे ल पड़ गे। आप केस कल्याण बोर्ड के भारत के प्रथम राज्य मंत्री हो, पूर्व राज्य मंत्री रहे हो। मिनी माता सम्मान ले आप सम्मानित हो। सेन समाज के महिला विंग के आप प्रदेश अध्यक्ष हो। अउ अभी वर्तमान में ओबीसी महासभा के घलो आप मन प्रदेश अध्यक्ष हो। चाहे मंच संचालन के दुनिया रहय, अभिनय के दुनिया रहय, या फिर गीत संगीत के दुनिया रहय, मोना सेन जी परिचय के मोहताज नहीं है। अउ वो मन आज हमर बीच पहुँचे हे। तो मोना सेन जी, आप मन के हृदय ले अभिनंदन है, स्वागत है। जय जोहार। जय जोहार। ये तो बड़ा कन उपलब्धि के बात हो गे। हमर संगवारी मन ह अब्बड़ दिन ले मांग करत रिहिन हे कि हमर मोना सेन जी आवय, हमर बीच गोठ बात करें करके। जी। तो मैं तुरते आप ले प्रश्न करूं कि मोना सेन अतेक बड़ नाम कैसे बनिस? ये बड़ जिज्ञासा के विषय है। तो थोड़ा से बचपन के पृष्ठभूमि के बारे में थोड़ा से आप बताते हो, ओकर बाद हम गोठ बात लागू करबो। हाँ, बिल्कुल। अतेक बड़ नाम तो नहीं कहना चाहिए, बस सबके मया दुलार मोला मिले है, ओकरे सब आशीर्वाद से मैं यहाँ तक पहुँचे हूँ। और जब बहुत, मतलब, मैं छोटेपन से ही कलाकारी में मोर ज़्यादा रुझान रहिस हे। हालांकि एक पिता के सपना होथे कि हमर लइका डॉक्टर बने, इंजीनियर बने। चूँकि मोर पिताजी टीचर रहे रहिस हे, तो ओकर कहना रहे कि एला कलाकार नहीं बनाना है। ओकर उतना ज़्यादा इंटरेस्ट नहीं रहिस हे, कुछ अच्छा बड़े पोस्ट जाए। लेकिन पता नहीं अंदर से कैसे कलाकारी रहिस हे कि मोला डांस करे के इच्छा होए, गाना गाए के इच्छा होए। तो एट्थ क्लास से ही मोर मन करे कि मोला संगीत में आना है करके। ऐसे भी मैं स्कूल में जब भी कोई भी फंक्शन में भाग लूँ, तो ईश्वर के कृपा रहे कि का तो मोला फर्स्ट प्राइज मिले। वाह, मैडम मन भी ओमा खुश रहे। तो पढ़ते पढ़त में ही मैं लोक कला मंच में आ चुके रहे हूँ। मतलब मैं ह मोर ख्याल से नाइन्थ टेंथ से ही मैं लोक कला मंच में आ गे रहे हूँ। तो लाइफ मोर इसने होइस हे कि बस ए तरफ पापा चाहे कि मैं कोई अच्छा सर्विस करूँ, और ए तरफ मोला ऐसे लगे कि मोला कलाकारी करना है करके। तो जन्म आपके कहाँ होइस? कौन ढंग ले आपके आगू बढ़े के जोन प्रक्रिया है वो शुरू होइस? थोड़ा काहे हमर संगवारी मन जानना चाहते हैं कि मोना सेन के जन्म कहाँ होइस और कहाँ ले निकल के अतेक बड़ नाम बनाइस? ऐसे तो जन्म हमर कुरुद हरे, धमतरी कुरुद ह, लेकिन हम बहुत छोटे रहेन, ओकर बाद महासमुंद आ गेन, पापा के हमर ट्रांसफर हो गे, तो हमला पूरा याद हमर महासमुंद के है। तो वहीं हमर लिखाई, पढ़ाई सब वहीं हो है महासमुंद में। स्कूल जीवन में जब आप गाना गाओ, डांस करो, तो संगी संगवारी मन के बीच में एक रथे कि ये विशेष रूप से कोई बूता करत करके, ऐसे कुछ अपन संगी संगवारी मन के स्कूल जीवन के कोई अनुभव रहे, जेन एकदम खास रहे, ओकर बारे में थोड़ा बताते हो। स्कूल में हमन ह वार्षिक उत्सव में भाग लेन, तो सबसे पहले मैडम हम कहे कि एला, मतलब मोर एक स्कूली नाम रेखा है। मतलब स्कूल में मोला रेखा ही कहते वाह, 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 हमर संगवारी मन जान डरही कि हमन मोना सेन के संग संग आज रेखा से घलो मिलत हन करके। तो मोर नाम एक्चुअल रेखा सेन है, संगीत में आए के बाद मोना सेन हो गे। वाह, वाह, वाह। तो स्कूल में वार्षिक उत्सव होए, डांस होए, गीत होए, नाटक होए, कुछ भी होए ना, तो मोला मैडम मन कहे। तो हमर जो स्कूल के हमर सहेली मन है, ओमन से हमन पूरा चर्चा करन, और जो बहुत लंबा हमन रिहर्सल करन, ओला उतना नहीं जरूरत पड़े, जल्दी जल्दी हमन स्टेप ला पकड़त जान, पकड़त जान। तो मैडम मन कहे भी, "ये मन संगीत में अच्छा है, गाना में बढ़िया रुचि रखथे।" तो हमन ला, मतलब इंटरेस्ट से बुलाए। अब अस तीन ठो अइसे रहे हमर मन के अलग-अलग सेक्शन, लेकिन हमर मन के सेक्शन ला कहे कि अगर जल्दी से डांस लेना है, गीत लेना है, तो इनके सेक्शन में जाओ, ये लोग कर लेते हैं, ऐसे करके। तो हमें अक्सर सुने हवों कि जेकर ध्यान ह नाच गान में, गाना बजाना में ज़्यादा रथे, ओकर ध्यान ह थोड़ा पढ़ाई लिखाई में कम रथे करके। तो पढ़ाई लिखाई के बारे में थोड़ा घलो बताओ कि औसत रहे हो कि बिल्कुल पढ़े के मन नहीं होवय कि का रहिस हो, अध्ययन वाले जोन मामला हे हो? नहीं, पढ़े लिखे में ठीक रहे हूँ, पास तो हो ही जात रहे हूँ मैं। अच्छा। मैं हॉकी प्लेयर भी रहे हूँ, बहुत अच्छा हॉकी खेले हूँ। नाइन्थ में मैं हॉकी प्लेयर रहे हूँ, ओकर बाद गाइड कमांडर बने हूँ मैं। हमर जे समय में छत्तीसगढ़ एक रहिस हे मध्य प्रदेश में, मोहम्मद शफी कुरैशी जी रहिस राज्यपाल, ओकर द्वारा मोला गाइड में पुरस्कार मिले हे। तो हर क्षेत्र में थोड़ा थोड़ा मोला इंटरेस्ट रहे, एकर वजह से पढ़ाई में एकदम ज़्यादा टॉपर तो नहीं रहे हूँ, लेकिन एको क्लास रुके नहीं हूँ, कइसनो करके निकल गए हूँ। तो कहाँ तक के पढ़ाई आपके होइस आघू? मोर पूरा बीए फाइनल हो गए हे। अच्छा, जी। अच्छा। तो ये तो बहुत बढ़िया बात है। लोक कला के क्षेत्र में आप स्कूल जीवन के साथ साथ ही कदम रखे हवो। जी। तो लोक कला क्षेत्र में का डांस में गए हो, गायन में गए हो, संचालन में गए हो, थोड़ा से अपन। सबसे पहले मैं डांस करों और मोर चाचा के एक संस्था रहिस हे, जेकर नाम रहिस दूज के चंदा, आरंग से बिहार। ये ओकर संस्था है और उहाँ मैं पहली डांसर रहे हूँ, डांस करत रहे हूँ। एक बार ऐसे होइस हे कि हमर एंकर नहीं आइस। तो चाचा बोलिस कि इतना सारा भीड़ है और पहली रात भर प्रोग्राम होए, पहली 3 घंटा वाला नहीं रहे, तो पूरा रात भर प्रोग्राम हो, एंकर नहीं आए रहे। तो चाचा बोलिस कि बेटा, ते अच्छा बोल लेथस, एक बार ते ट्राई कर करके। पहली बार मैं वही दिन माइक पकड़े हूँ और मोला आज भी वो दिन याद है, बहियार गांव हरे। माइक ला जब फर्स्ट टाइम पकड़े तो मैं पूरा हाथ वाथ एकदम मतलब कांपत रहे कि इतना सारा पब्लिक, डांस करना अलग चीज है, बट एकदम से मतलब एंकरिंग करना, ये तो बहुत बड़े बात है। और पब्लिक के रिप्लाई करना, कई बार होथे कि पब्लिक कहत कि ये बोलो, वो बोलो, शायरी बोलो, ये गाना चाहिए, वो गाना चाहिए, और जैसे स्टेज में निकलबे भयंकर जोर से हल्ला होथे। तो मतलब ऐसे रहिस हे कि हाँ भाई, माइक पकड़ के फिर मैं अनाउंसमेंट करेंव, तो वो दिन कॉन्फिडेंस मोर बढ़िस कि मोला एंकरिंग करना है। अब देखो, एक डांस करैया ले अचानक एक हमर छत्तीसगढ़ ला मंच संचालन करैया मिल गए हावे। जी। तो अइसने गवैया कैसे ढंग से मिलिस, तेकर बारे में थोड़ा सा अपन अनुभव बताओ। हाँ। कि अचानक मोना सेन गायक कैसे शुरू हो गए डांस के साथ साथ? एक्चुअल में गायिका नहीं हूँ, मोला कोई रीड के नॉलेज आज भी नहीं है। कथे ना, कई चीज ईश्वरी कृपा होथे, वो बचपन से मोर साथ है कि भगवान जहाँ पे भी मैं अटकथों, वो रास्ता मोर पार करा देथे। ऐसीच एक बार होइस हे कि गायिका नहीं आइस हे। तो वो समय भी इसलिए जब सिंगर नहीं आए हे तो अब आप रोज सुनत हो वही गाना ला। नवरात्रि में पहले ऐसे रहे कि 15-20 प्रोग्राम लगे, तो रोज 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 वही वही गाना ला हमला सुनना है, तो याद हो देथे डांस करत करत। तो बोले वो गायिका नहीं है तो रोज तो उही म डांस करत हस बेटा, उते रोज रिहर्सल में बैठत हस, गा के देख ले करके। इतना बढ़िया गाए, लोगन ला इतना पसंद है, इतना पसंद है, तो मोला लगिस हाँ यार, गाना भी गाना चाहिए, तो गा भी लेंव। क्या बात। देखो, काकरो नहीं आए ले, हाँ, काकरो आना होथे। ये कतका सुखद संयोग रहिस हेबे। जी। तो ये फिर मोना सेन के गायन के शुरुआत होइस। तो एक आध ठन गाना सुना देते हो, फिर गोठ बात ला आगू लेगतेन। हाँ जी, बिल्कुल। ओकर बाद मोर पहला एल्बम निकलिस हे, मोला चाही हीरो होंडा वाला, सुंदरानी कंपनी में, और मैं फर्स्ट टाइम वही में गाना गाए हूँ, मया होगे। तो वो गाना बहुत ज़्यादा हिट होइस, आज तक, आज मतलब वो 17-18 साल हो गए, वो गाना आज भी नया है। वही में के दो लाइन मैं आप ला सुनात हूँ। स्वागत है भाई। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, ओखी लगाए देखे, आँखी मटकाए, आगू में आके राजा, तैं हा मुचकाए। क्या बात है, वाह। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। वाह, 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 बहुत बढ़िया है। निश्चित रूप से आपके ये गाना ल देख के हमर संगवारी मन ल घलो आपसे मया होगे हावय, और मया आप मन ल बहुत करथे। जी। मैं भरे मड़ई में देखथौं, अपार भीड़ रथे, और मोना सेन जब संचालन करथे, तो जोन भीड़ के जोन आवाज है, वो चुप हो जाथे। कारण का है? हाँ, ये तो शुरू से होते आए है कि जब भी मैं स्टेज में निकले हूँ तो 10,000, 15,000 के भीड़, जैसे मतलब मोर निकलत ले बहुत हल्ला होथे। ओकर बाद जैसे मैं माइक में एक बार भी हेलो बोलता हूँ, पता नहीं कैसे वो मन शांत हो जाथे। वाह, वाह। ये ओकर के इच्छा रहथे कि कुछ बोले, और ज़्यादातर मैं शायरी से ही लोगन ला इम्प्रेस करे हूँ आज तक। और जो लाइफ हमर जिंदगी में बीतत हे, ओला मैं ओकर मन करा बोले हूँ। शायद एकर वजह से भी ओमन मोला बहुत ज़्यादा प्यार करे। मैं कई बार देखे हूँ कि हमर सियान मन ला घलो आप मन ह मंच बड़ा भारी ढंग ले प्रेरित करव, तो वही एक आध ठन कोई शायरी वायरी सुरता आ जाए कि हमर पब्लिक ह जब देखे कि मड़ई में वाला शायरी ला मोना सेन ह जब बोला है, तो हमन शांत हो जात रहेन करके। ऐसे कोई शायरी वायरी अगर दिमाग में होही तो? हाँ, मोर एक अच्छा, यानी कहना चाहिए, डायरेक्ट बोले के रहिसे कि मैं लइका ला भी थोड़ा सा छेड़ दऊँ, तो सियान ला भी दो शब्द के, जवान ला भी, तो सबके लिए मोर कर शायरी रहिसे। तो बच्चा मन के लिए भी शायरी बोलूँ कि दिए जलाते हो लेकिन दिए में तेल नहीं, दिए जलाते हो लेकिन दिए में तेल नहीं, और लड़की से प्यार करना कोई बच्चों का खेल नहीं। वाह, क्या बात है। तो ये लइका मन बर हो जाए। फिर कोई सियान मन एक आध गाना में से डांस वांस करे तो ओकरे बर बोल दऊँ कि कौन कहता है कि बुड्ढे इश्क नहीं करते, वो इश्क करते हैं पर लोग उन पर शक नहीं करते। क्या बात है। तो एकर वजह से अब जानत हो गाँव में भाई अपन मनोरंजन के लिए लोग प्रोग्राम ला लगाए हे, तो इस टाइप के बोले में ओमन ला भी मजा आ जाए, सब खुश हो जाए। बढ़िया है, बहुत अच्छा अनुभव आप बता। कतक अकन लोक कला मंच में आप मन काम करे हो? मतलब दर्जनों स्टेज शो करे हो आप, अभी भी करत हो का वर्तमान में? हाँ, मैं मोर स्वयं के लोक कला मंच है जो 10-12 साल हो गए, जब मोर स्वयं के टीम है मोना सेन लोक कला मंच। ओकर पहली मैं चार पाँच छः टीम में वो काम कर चुके रहे हूँ, जेमे एंकर रहे हूँ, सिंगर रहे हूँ, डांसर रहे हूँ, लेकिन अब 10-12 साल से मोर स्वयं के संस्था है। जी। अच्छा, एकर साथ साथ आप फिल्म में भी काफ़ी कुछ काम करे हो, एल्बम में भी लगातार आप चलत हो। आप सांस्कृतिक कार्यक्रम के अलावा बहुत अकन जोन तीज तिहार, मेला मड़ई होथे, ओमा भी आप मन ह हमर संगवारी मन के बीच में गांव गंवई में आप जाथव, तो वो अनुभव का है आपके? जैसे गेस्ट बन के गे हन, तो जैसे हम भाषण दे देन, तो ओमा ओमन नहीं माने। तो दू लाइन आप ला गायच ल पड़ही, तो दू लाइन आप ला गाना गाय ल पड़ही। ओ जैसे हम लोग कही कि आप ला 15 मिनट ही टाइम देना है, आप ला यहाँ का उद्घाटन करना है और निकल जाना है। लेकिन आज तक 15 मिनट नहीं होए, वो 2 घंटा होए। वाह। मतलब कभी ऐसे नहीं भाई, एक कलाकार के लोग देखना भी चाहते, तो वो 15 मिनट, 20 मिनट बोल के लेके जाही, लेकिन वहाँ 2 घंटा हम लोग वहाँ गीत गाए लगी, भाषण, लोगन से मिले जुले लगथे, तो बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलथे जहाँ भी जाथन। अच्छा मोना सेन जी, हमर मन करा एक दो ठन अउ महत्वपूर्ण क्वेश्चन आथे। जी। अब बड़ा जिज्ञासु वाला क्वेश्चन आथे, है ना, कि मोना सेन बिहाव कब शादी करही? काबर नहीं करे, मैं आपके पहली काट देत हूँ। हाँ। ये लोगन के बहुत क्वेश्चन है मोर ऊपर कि मोना सेन आज तक शादी काबर नहीं करे है। शायद ओकरे वजह से ऊंचाई में भी हो सकत हूँ मैं, इसे मोला लगथे। शुरू से इच्छा रहिसे समाज सेवा के मोर। माता पिता तो चाहते कि बच्चा के शादी हो जाए करके, लेकिन मैं बहुत ही कम एज में, मतलब कोई भी जरूरतमंद व्यक्ति ला, जब मोर कर कुछ नहीं रहिस, जब भगवान मोर कर उतना सक्षमता नहीं दे रहिसे, वो समय मोर लगे कि यार अगर मोर कुछ मिले तो मैं सेवा करूँ लोगन के। अब जैसे मैं थोड़ा सा सक्षम हुए हूँ तो नौ बच्चा ल मैं गोद लिए हूँ। वाह, क्या ओकर बाद मैं समाज के बहुत, ये सब चीजें एक्चुअल में गोस्वामी जी बताए के बात नहीं है। काबर कि जो समाज सेवा होथे, मानव सेवा होथे, वो डायरेक्ट ईश्वर के सेवा होथे। बिल्कुल सही। एला हम पेपर में, ये में, लेकिन कई बार ऐसे जरूरत पड़ जाथे कि लोगन पूछे लग जाथे कि आपने कहाँ पे क्या किया, कहाँ पे क्या किया, तो लोग मोला बताए लगथे। एक्चुअल में जो मोला मिनी माता सम्मान मिले है, वो खास एकरे लिए मिले है कि मैं समाज सेवा में बहुत ज्यादा तत्पर रहे हूँ। और मोर इच्छा रहिस कि अब आप बताओ कि सुबह से लेके शाम तक आप निकले हो टूर में, फिर एक हफ्ता हो गए, 2 हफ्ता हो गए, तो पूरा दिमाग ऐसे हो गए कि बस यार अब लोगन के मोला सेवा करना चाहिए। तो समाज सेवा में आए हूँ, समाज के मैं प्रदेश अध्यक्ष बने हूँ महिला विंग के। ओकर बाद मैं आज पूर्व राज्य मंत्री केश कल्याण बोर्ड के बने हूँ, आज ओबीसी के महिला विंग के प्रदेश अध्यक्ष। तो दिल अब ऐसे करत है कि बस जिंदगी समाज सेवा में निकल भाई, जाए। यही ल कथे शून्य से शिखर तक पहुँचना, सांस्कृतिक रूप से, मंच के रूप से, मेला के रूप से, मड़ई के रूप से, फिल्म के रूप से लगातार आप जोन सफर तय करे, ओकर बाद में ये जोन सामाजिक रूप से आप ला दायित्व अभी मिलत हावय, चाहे कोनो भी क्षेत्र में मिलत हावे, ओकर निर्वहन करे में आप ला कतक संघर्ष करे ल पड़थे, अउ कतक आप ओमा आनंद लेथो, थोड़ा सा हमर संगवारी मन से शेयर करो। मैं अपन बारे में आज बतात जरूर हूँ, लेकिन मैं हर व्यक्ति ले एक बात जरूर कथूँ कि कोई भी चीज में स्ट्रगल रथे, हम संघर्ष जरूर करथन, लेकिन अगर आपकी नीयत साफ है, अगर आपकी सोच साफ है, तो कितना भी अगर कठिन रास्ता है, वो बिल्कुल इजीली हो जाही। बट ओकर लिए काम करे के आपकी जो तरीका है, वो एकदम स्वच्छ रहना चाहिए। सही। दूसर बात ये है कि आप अपन माता पिता ला ही भगवान मान लो। मोर माता पिता ही मोर ईश्वर है, ओकर चरण छू के मैं निकल जाथूँ, कहीं भी जाना है तो बहुत कठिन काम भी मोला सरल लगे लागथे। तीसरा है मोर साईं बाबा, मोला जब भी तकलीफ होथे, दुख लगथे, मैं शिरडी चले जाथूँ और ककरो ले भी दुआ करना है तो मैं अपन बाबा जी से करथूँ। तो ये सांसारिक जीवन है, लोग के जलन के भावना है, एक दूसरे ल खींचे के भावना है, तो ओला इग्नोर करते हुए आप आंख बंद करके ईश्वर ल कहो कि भैया, मैं इतना भयानक दुनिया में जात हों, मोला तैं बचा ले, मोला निकाल ले, तो मोला लगथे कि वो सब ठीक ठाक हो जाथे। तो मैं लोगन ल भी यही कहना चाहूँ कि अगर मोला सोचथे कि ये इतना संघर्ष भरे जीवन है, इतना कठिनाई भरे रास्ता है, तो बिल्कुल आप ईश्वर पे भरोसा रखो, माता पिता ल भगवान मान लो, सब ठीक हो जाही। बहुत बढ़िया है। हमर संगवारी मन एक ठन अउ गाना सुनही, ऐसे मोला लगत है। तो एक आध ठन अउ गाना सुनाते हो। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ बाँचे चोला, सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ बाँचे चोला, सोना चांदी महल अटारी। घर बन बैरी लागे, गली खोर कुलुप लागे, अन्न पानी जाहर भइगे, बोली हा जुलुम लागे। तन तन ला खावत हावे घुन्ना रे, नइ बाँचे चोला, सोना चांदी महल अटारी। ये गाना ल मैं बचपन से सुनथों। वाह, बहुत बढ़िया है। गाय ल नइ आत रहिस, तभो ये गाना ल मैं गुनगुनात रहेंव, एकर सेती प्रयास करे हूँ गाय के, एकर लिए मैं क्षमा भी चलो, चाहत हूँ। भगवान करे आप मन ला आपके धनी जल्दी मिले। पसंद है गाना भाई, ऐसे तो बड़ा अच्छा बात है। ऐसन कोई स्वर्णिम क्षण आपके जीवन के जो आप हमर से शेयर करना चाहो, जेन आपके लिए अति महत्वपूर्ण रहे होही? ऐसे तो दो तीन क्षण है जेमे मैं बहुत ज़्यादा खुश होए हूँ। जब राज्यपाल पुरस्कार मोला मिलिस गाइड में, वो समय मैं बहुत ज़्यादा खुश रहे हूँ। सेकंड, फिर मैं अपन समाज के प्रदेश अध्यक्ष बन गए, बहुत खुश हो गए रहे हूँ। मिनी माता मोला अवार्ड मिलिस, तब मैं बहुत खुश रहे हूँ। सबसे ज़्यादा खुश अभी राज्य मंत्री जब मोला बनाए गिस हे, बहुत अच्छा है। लगिस कि मोर पापा का सपना भी पूरा हो गया। का बात है, का बात है। और महू ला बहुत खुशी होवत हे कि जेन मोना सेन जी के साथ में एक मंच में मैं तबला बजाए रहे हूँ। हाँ। और वो मोना सेन जी हा वो मंच में अपन सुग्घर सुग्घर नृत्य दिखाए रहिस। वो मोना सेन जी मंत्री बने हैं और मंत्री बने के बाद आज अपन बचपन के संगवारी सन बैठे हावे, चंपेश्वर सन बैठे हावे। ये हमारे लिए बड़ा अहोभाग्य के विषय है, गौरव के बात है। आप मन ला गाड़ा गाड़ा शुभकामनाएं, बधाई है। हमर जय जोहार के संगवारी मन ला, हमर चैनल ला कुछ स्नेह मया के आखर कुछ देते हो, अच्छा लागतिस। बिल्कुल, आपके ये चैनल मैं हमेशा देखता हूँ और छत्तीसगढ़ के जितना भी हीरा कलाकार है, आप मन ओला मंच दिए हो। ये जो जोहार पहुना है ला, ऐसे कोई व्यक्ति नहीं जो नहीं देखे। मैं दिल से आपके चैनल ला धन्यवाद देना चाहता हूँ, आप ला धन्यवाद देना चाहता हूँ कि आज मोला पहुना बना के आप बुलाए हो। और सब ला यही कहना चाहता हूँ कि ये चैनल ला बहुत सारा मया दुलार दो। बहुत बढ़िया है। और मैं बतात हों संगवारी हो कि हमर काफ़ी अगोरा रहिस हे मोना सेन जी के। और जब मोना सेन जी नहीं आ रही तो मोरो मन में बात आए कि हृदय की पीरा ला कोन ला बतावंव, संगी तोला कतका मैं ह सोरियावंव, अब तोरे च अगोरा हे आ जाते का, अब मया कतक करथस बता जाते का। तो हमर संगवारी मन सन आप मया बांटेव, अपन अनुभव बांटेव, हमर जोहार पहुना में आएव, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। जय जोहार मोना जी। जय जोहार।